शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज। मिक्स बाय मनीष आर्या। आगे पड़े हे हम ना जाइबे मैया काहे बेटी कहलाओ। आगे पड़े हे हम ना जाइबे मैया रखिले सिलेटवा के आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे खाए लागी देहोगे मैया कौची दे बेटी खाए लागी देहोगे मैया रोज चॉकलेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। मस्टरवा के बेटवा के। आगे देखी हमारा उता कोना खींचा लाबू रुपया पैसा दे के छौड़ा हमारा फूसा लाबू। सुनने मैया आगे देखी हमारा उता कोना खींचा लाबू रुपया पैसा दे के हमारा उता फूसा लाबू। एक मना करे कि मैया उखाड़ लिए छोटावा के। एक मना करे कि मैया उखाड़ लिए छोटावा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकौगे मैया मस्टरवा के बेटवा के। मस्टरवा के बेटवा के। राजा राव सना के निहत है खराब गे पढ़े में है कई सीनियर यही से देही ना जवाब गे देही ना जवाब गे। आगे राजा राव सना के निहत है खराब गे पढ़े में है कई सीनियर यही से देही ना जवाब गे। रीतेश दीवाना अपने आप के बुझा है कैसे ठवा के। रीतेश दीवाना अपने आप के बुझा है कैसे ठवा के। आगे चुम्मा मांगा हकैगे मैया मस्टरवा के बेटवा के। आगे चुम्मा मांगा हकैगे मैया मस्टरवा के बेटवा के। पढ़े ना जीव मैया। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज।